भारत माता की जय, भारत माता की जय। हमर वाड्रफनगर प्रतापपुर, रामानुजगंज अउ सामरी विधानसभा क्षेत्र के सबो मतदाता भाई बहिन मन ला जय जोहार, सादर प्रणाम, नमस्कार। मैं डॉक्टर बलराम प्रसाद गुप्ता आप मन से बात करत हौं। मैं यहीं वाड्रफनगर विधानसभा क्षेत्र के रहवइया लागूं। आप मन जानथा कि हर 5 साल में चुनाव होएल। लोकतंत्र कर महापर्व आइस हवे। 17 नवंबर 2023 के दिन छत्तीसगढ़ में नया सरकार बनाए बर वोट डालना हे। हमन मन ला अपन-अपन क्षेत्र के मतदान केंद्र में जाए कन हमर वाड्रफनगर क्षेत्र के भाजपा कर विधायक प्रत्याशी श्रीमती शकुंतला सिंह पोर्ते बहन जी और रामानुजगंज क्षेत्र के विधायक प्रत्याशी भाई रामविचार नेताम जी, जो पूर्व में मंत्री और राज्यसभा के सांसद रहिन, और सामरी क्षेत्र के विधायक प्रत्याशी श्रीमती उदेश्वरी पैकरा बहन जी ला कमल फूल छाप कर बटन ला दबाए कन भारी मतों से विजयी बनाना है। मैं आप मन ला भारतीय जनता पार्टी के पक्ष में वोट डाले बर काबर कहत हौं, ये बात ला आप मन ला गंभीरता से विचार करना है। हमर देश में भाजपा ही एगोट अइसन पार्टी हवे, जो सबका साथ, सबका विकास कर बात करथे। भाजपा हर शुरुएच ले आदिवासी भाई बहन मन के विकास कर बात करत आवत हवे। अभी हाल में 7 तारीख के हमर देश कर यशस्वी प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी जी सूरजपुर जिला में आए रहिन। ओमन छत्तीसगढ़ में भाजपा के घोषणा पत्र ला सरकार कर संकल्प पत्र बताइन। ये हर मोदी जी कर गारंटी हवे। ये बात सही हवे कि भाजपा हर जो कहथे, ओला करके दिखाथे। छत्तीसगढ़ में जब पहली बार भाजपा कर सरकार बने रहिस, तो फ्री में चाउर देहे कर काम भाजपा सरकार हर शुरू करे रहिस। भला चाउर वाला बाबा ला कोन नइ जानथे? अब की बार भाजपा सरकार छत्तीसगढ़ में आही, तो गांव-गांव में गरीब भाई बहिन कर पक्का कर घर बनवाही, 1 लाख बेरोजगार भाई बहिन ला नौकरी देही, सबो विवाहित बहिन मन ला हर माह 1000 रुपया देही, धान कर समर्थन मूल्य ला बढ़ाए कन 3100 रुपया अउ 15 क्विंटल से बढ़ा के प्रति एकड़ 21 क्विंटल धान खरीदही। धान कर कीमत ला घलू एक मुश्त में देही। तेंदू पत्ता संग्रहण दर ला बढ़ा देहिस हवे। इलाज कर राशि ला 5 लाख से 10 लाख रुपया कर देहिस हे। अइसने अनेक घोषणा भाजपा अपन संकल्प पत्र में करिस हवे। और एला वो गारंटी के साथ छत्तीसगढ़ में लागू करही। राम मंदिर बनाना केतेक कठिन काम रहिस, भाजपा सरकार हर ओला भी पूरा करके देखा देहिस। सबसे बड़ी बात कि ओहर गांव के गरीब गुरबा मन ला फ्री में श्री राम जन्मभूमि कर दर्शन भी कराही। मैं सबो भाई बहिन मन ला यही अपील करत हौं कि आप मन भाजपा ला जितावा। समाज कर विकास, देश कर विकास, राष्ट्र कर एकता, अखंडता, देश में अमन चैन शांति बनल रहे, एकर बर भाजपा ला सत्ता में लाना जरूरी हवे। तो मैं आखिर में सबो भाई बहिन, युवा साथी, काका बड़ा मन ला निवेदन करत हौं, 17 तारीख के दिन ला नइ भूलना है। सबो मन जाए के अपन अपन वोट डलिहा। ये हमर मन के कर्तव्य भी हवे, तबे तो हमर लोकतंत्र हर मजबूत बनही। भाजपा कर छाप कमल फूल छाप में बटन दबाना हे और छत्तीसगढ़ ला एक मजबूत राज बनाना हे। मैं डॉक्टर बलराम प्रसाद गुप्ता आप मन ला दीपावली महापर्व और छठ महापर्व के शुभ अवसर पर ढेर सारी शुभकामनाएं व्यक्त करत हौं। जय जवान, जय किसान, भारत माता की जय, जय छत्तीसगढ़।